हाँ, हम बात करबो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष अमित बघेल जी से। हम बताना चाहथन कि लगातार छत्तीसगढ़ महतारी के बूता करत करत ले सरकार ह 6 महीना से ओला जेल में डाल दे रहिस हे, जेखर से आज वो रिहाई पाके बाहर आइस हे। आज हमन आज बात करबो छत्तीसगढ़ महतारी के लिए, ओकर भाखा बोली के लिए, ओकर संस्कृति के लिए कि कैसे छत्तीसगढ़िया क्रांति सेना हा आने वाले समय में छत्तीसगढ़ी महतारी के बूता करही। सर जी, सबसे पहली आप ला मैं ये पूछना चाहूँ कि छत्तीसगढ़ महतारी के बूता करत करत ले आप मन ला जेल जाए बर पड़ गे, तो का किहू आप मन, काबर कि बहुत लंबा समय तक के आप मन ला जेल में रहे पड़िस हे, 6 महीना तक के। तो आप का संदेश देना चाहते हो चैनल के माध्यम से? सबो चैनल के देखइया छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला जोहार छत्तीसगढ़। अउ ये क्रांतिकारी कदम हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के। अब ये पहली घांव जेल नहीं गे, एकर इतिहास बहुत समृद्ध हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के। हमर प्रदेश उपाध्यक्ष, हमर रायपुर शहर जिला के जिला अध्यक्ष, हमर युवा अध्यक्ष अउ तमाम हमर प्रदेश के संयोजक, मैं खुद भी एकर पहली, हमन लगातार, अउ हमर प्रदेश के टीम में कोरबा से अपन हमर दिलीप मिरी जी, हमर जिला के संयोजक, जिला के अध्यक्ष, कोरबा जिला, तमाम जतका झन भी सेनानी मन हे, हर जगह में, चाहे कोरबा में हो, जांजगीर में हो, रायपुर में हो, दुर्ग में हो, बालोद में हो, लगातार जेल जात हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन छत्तीसगढ़िया वाद ला स्थापित करे बर, छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार के लड़ाई लड़त लड़त, जल जंगल जमीन के रक्षा करत करत जेल जात हे। अउ हमन ला पता हे, काबर कि हमन वो परिवार से हन, वो खानदान से हन छत्तीसगढ़िया मन, जेकर इतिहास बहुत समृद्ध हे। भारत माता के आजादी के लड़ाई में शहीद वीर नारायण सिंह, हमर गुंडाधुर, डॉक्टर खूबचंद बघेल, जगन्नाथ बघेल, राजमोहिनी देवी, बिलासा दाई, तमाम जतका भी हमर छत्तीसगढ़िया पुरखा मन हे, तेन मन हा भारत माता के आजादी बर जेल गे। मोला तो आज भी लगथे कि देश तो आजाद हो गे, छत्तीसगढ़ बांचे हे। अउ आजादी के लड़ाई में शहादत देल पड़थे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना लगातार शहादत देवत आवत हे, शहादत दे बर तैयार हे। अउ ये कारवां तब तक नहीं रुके, जब तक छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार नहीं मिल जाए, जल जंगल जमीन के अधिकार ओमन ला नहीं मिल जाए। हसदेव अरण्य ल बचाए बर हजारों आदिवासी बहिन भाई मन ह, सब्बो झन ह जंगल के बाहरी में बैठे हेबे अउ कुछ अंदर में बैठे हेबे, अउ पुलिस वाले मन ओला पूरा चारों तरफ ले घेर के रखे हावे। अउ वही पास क्रांति सेना ह लगातार आंदोलन करत हेबे जंगल ल बचाए बर। तो का किहू आप मन, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के शोषण, का बोलना चाहू आप मन? छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के शोषण जेन मन राष्ट्रीय राजनीतिक दल बना के रखे तेने मन करत हे, चाहे वो भूपेश सरकार होवय, चाहे वो मोदी सरकार होवय, दोनों के, अरे दोनों एक के थारी के चट्टा बट्टा हे। भाजपा अउ कांग्रेस आय, दोनों सगे भाई हे, दोनों सगे भाई हे। जेन छत्तीसगढ़िया बन के छत्तीसगढ़ के सरकार में काबिज होय, छत्तीसगढ़िया मन ओला वो अधिकार दिस कि ओला मुख्यमंत्री बने, तो वो ह ये वादा करके कि मैं जल जंगल जमीन के रक्षा करूं, आज तक छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार नहीं मिले, तेकर हक अधिकार ल देवाहूं। आज करत का हे? सोनिया गांधी, राहुल गांधी के इशारा में चल के भूपेश सरकार आज छत्तीसगढ़िया मन के जल जंगल जमीन ला लूटे के काम करत हे। अउ एक तरफ मैं छत्तीसगढ़िया की बात करत हे, तो ये दोहरा नीति, दोहरा दोमुहा बात, बिल्कुल छत्तीसगढ़िया मन सब समझत हे। रहे बात हमर मूल निवासी आदिवासी भाई बहिनी मन उहाँ आंदोलन में लगे हुए हे, हमर पूरा समर्थन हे। अउ ना केवल सिर्फ हसदेव, बल्कि छत्तीसगढ़ के जतका भी जल जंगल जमीन हे, चाहे वो पहाड़ होवय, चाहे जंगल होवय, चाहे खनिज होवय, चाहे कोनो भी संपदा होवय, छत्तीसगढ़िया मन के परमिशन के बगैर हमन एक ठन ढेला नहीं ऊंचावन देवन। अगर ढेला ऊंचाए के कोशिश करही, हमर भाई बन के आए के भी कोशिश करही, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना बर्दाश्त नहीं करे। एकर माकूल जवाब दिए जाही, संवैधानिक रूप से जवाब दिए जाही, लोकतांत्रिक ढंग से जवाब दिए जाही। 2018 में छत्तीसगढ़ के विधानसभा चुनाव होइस हेबे, ओमा छत्तीसगढ़ियावाद ला लेके कांग्रेस सरकार ला स्पष्ट बहुमत मिलिस हेबे। अउ कहीं ना कहीं छत्तीसगढ़िया क्रांति सेना मन के भी एक तो सहयोग सामने आए हे, सहयोग करे करके। तो का किहू आप मन कि आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अउ छत्तीसगढ़िया मन ही जेल जावत हेबे, छत्तीसगढ़िया सरकार होए के बाद भी? भारतीय जनता पार्टी के सरकार अउ कांग्रेस के सरकार, ये दोनों में कोई फर्क नहीं है, सिर्फ चेहरा बदले हे। पहले डॉक्टर रमन सिंह रहिस हे, अभी भूपेश बघेल, लेकिन व्यवस्था में कोई परिवर्तन नहीं आया, बल्कि आज जेन हा अपन आप ला छत्तीसगढ़िया कहत हे, तेन हा गैर छत्तीसगढ़िया संस्कृति मन में छुट्टी देवत हे, गैर छत्तीसगढ़िया संस्कृति मन ला स्थापित करत हे। छत्तीसगढ़िया संस्कृति ला देखाए बर स्थापित करत, काबर कि ओला छत्तीसगढ़िया मन से वोट चाहिए। लेकिन आज शीतला तरिया छठ तरिया हो जाथे भूपेश सरकार में। छठ के छुट्टी दिए जात हे, कमरछठ के छुट्टी नहीं दिए जात हे। मैं आपके चैनल के माध्यम से बहुत ही सम्मानपूर्वक सम्माननीय भूपेश बघेल जी से पूछना चाहता हूँ, आपके पिताजी चरिहा बोह के छठ पूजा करे खातिर कोनो तरिया म गे रिहिस का, कि महतारी ह सगरी कोड़ के कमरछठ के पूजा करत रहिस हे, कमरछठ के उपास रखत रहिस हे? बस अतके बात ला आम जनता ल बता दव, तहाँ समझ में आ जाही कि आप छत्तीसगढ़िया बेटा आव कि गैर छत्तीसगढ़िया बेटा हो। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री ह सब्बो कस्बों के, सब्बो जिला के जिला मुख्यालय में छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला स्थापना करत हावे। अउ वही पास उमन ह माता कौशल्या के मंदिर ला भी बनात हेबे, अउ अपन आप ला एक छत्तीसगढ़िया सरकार के रूप में पेश करत हावे सब्बो के सामने में। तो का किहू आप मन ह? छत्तीसगढ़ राज्य के प्रथम स्वप्न दृष्टा डॉक्टर खूबचंद बघेल, छत्तीसगढ़ राज्य स्वतंत्रता संग्राम सेनानी जगन्नाथ बघेल, मैं ओकर नाती हूँ। एक तरफ छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति स्थापित करत हे, दूसर तरफ छत्तीसगढ़ियावाद के लड़ाई लड़ने वाला संगठन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष ला 6 महीना बर फर्जी एफआईआर करके जेल में निरुद्ध करे जात हे। कैसना छत्तीसगढ़ियावाद हे? मैं आपके चैनल के माध्यम से सरकार में बैठे नुमाइंदा मन ला, मुख्यमंत्री माननीय भूपेश बघेल जी ला ये प्रश्न पूछना चाहत हूँ, काय अपराध छत्तीसगढ़िया क्रांति सेना करे जेकर कारण ओला जेल भेजे गे? फर्जी एफआईआर, जंगल ल बचाना, अपन संस्कृति ल बचाना, अपन धर्म ल बचाना, ये असंवैधानिक हे। मोर पर एक्सटॉर्शन, अवैध वसूली के आरोप हे, एफआईआर हे कोरबा में। मैं आपके चैनल के माध्यम से कहना चाहत हूँ, एक भी माइकलाल ये प्रदेश में होही, तेन सुन ले अउ ये साबित कर दे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष ला एक चवन्नी कोनो मेर दे होही कोनो, या कोनो मेर कोनो मैं पैसा वसूल करे होहूं, या ककरो मुड़ ल फोड़ के 307, ककरो घर में खुसर के 452, कोनो मेर षड्यंत्र करके 120 बी धारा लगा करके 6 महीना जेल में निरुद्ध करे। अउ ना केवल सिर्फ मोला, बल्कि मोर संग में 15 अउ मोर छत्तीसगढ़िया सेनानी भाई बहिनी मन ला 3 महीना बालोद के जेल में निरुद्ध करके रखे रहिस हे। का छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावाद, छत्तीसगढ़ में मूल निवासी मन के हक अधिकार के संवैधानिक लड़ाई लड़ना असंवैधानिक हे, अलोकतांत्रिक हे, या आप ला विरोध बर्दाश्त नहीं? तो मोर सलाह हे आप ला, भूपेश बघेल जी, आप ला मोर सलाह हे कि अगर राजनीति में आप लोकतांत्रिक विरोध बर्दाश्त नहीं कर सको, तो आप ला राजनीति से संन्यास ले लेना चाहिए, या वो कोई भी व्यक्ति जेन ला लोकतांत्रिक ढंग से विरोध बर्दाश्त नहीं हे, ओमन ला घर बैठ के नांगर जोतना चाहिए, बनिस्बत छत्तीसगढ़ के मुखियाई करे के। आप मन ह 6 महीना तक जेल में रहे हो, तो वहाँ आप मन ला का का दिक्कत होइस हे, या सरकार आप मन ला कोई परेशान करे के कोशिश करिस हे? अंग्रेज कानून आज भी जेल में स्थापित हे। छत्तीसगढ़ महतारी के वंदना नहीं कर सकंव, छत्तीसगढ़ महतारी के जयकारा नहीं लगा सकंव, छत्तीसगढ़ी में मैं बोल नहीं सकंव। दुरुग के जेल ह छत्तीसगढ़ से बाहर पाकिस्तान में हे, नेपाल में हे, चीन में हे, कहाँ हे? कि पंजाब में, गुजरात में, राजस्थान में? छत्तीसगढ़ के जेल, उहाँ मैं छत्तीसगढ़ महतारी के वंदना नहीं कर सकंव। कैसना छत्तीसगढ़ियावादी सरकार हे कि छत्तीसगढ़िया मन अपन महतारी वंदना, राजगीत, जेनला स्वतंत्र रूप से गाय नहीं सके, छत्तीसगढ़ महतारी के आवाज बुलंद नहीं कर सके। जब मोला मना करिस, तो मोला ध्यान आइस, मोर चेत आइस कि अंग्रेजी हुकूमत में वंदे मातरम कहना, भारत माता की जय कहना अपराध रहिस हे। का ये भूपेश सरकार में भी छत्तीसगढ़ महतारी के जयकारा लगाना, अरपा पैरी के धार महानदी हे अपार गाना अपराध हे? अउ यदि ये अपराध हे तोर सरकार में दाऊ जी, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के हर सेनानी ये अपराध ला हर पल, हर क्षण, हर रोज जोर से करही, ठीक से करही। तोर पुलिस में दम होही तो आए, गिरफ्तार करे, फिर जेल भेजे, लेकिन हमन मर जबो, लेकिन छत्तीसगढ़ महतारी के जयकारा लगाए से पीछू नहीं हटब। आप मन में हमेशा प्रांतवाद फैलाए के आरोप लगावत हे, सत्ता पक्ष भी और विपक्ष भी हे, दोनों जन, दोनों पार्टी हे मिलके आरोप लगा रहे हे कि आप प्रांतवाद ला लगातार फैलावत हो, छत्तीसगढ़ के माहौल ला खराब करत हे। ओकर बारे में आप का बोलहू? हाँ, हाँ। गुजरात में गुजराती राज करही, राजस्थान में राजस्थानी राज करही, पंजाब में पंजाबी राज करही, उड़ीसा में उड़िया राज करही, महाराष्ट्र में मराठी राज करही। ये प्रांतवाद नो हे, ये क्षेत्रवाद नो हे। बस छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन छत्तीसगढ़िया राज के बात करथे, तो ये मन ला प्रांतवाद लगथे, क्षेत्रवाद लगथे। अउ हाँ, छत्तीसगढ़िया क्रांति सेना प्रांतवाद करथे, क्षेत्रवाद करथे अउ करही। काबर कि मोर पुरखा डॉक्टर खूबचंद बघेल, जगन्नाथ बघेल, वीर नारायण सिंह गुंडाधुर, एमन मोला बताए हे, पढ़े हंव मैं ओमन ला, ओमन बताए हे कि बेटा, जब तक तैं क्षेत्रवादी नहीं होबे, तब तक तैं राष्ट्रवादी नहीं हो सकत। तो मैं पहली कक्षा में पढ़त हूँ, पहली मैं राष्ट्रवादी हूँ, क्षेत्रवादी हूँ, तेकर बाद राष्ट्रवादी हूँ। आप मन अभी छत्तीसगढ़ियावाद जो चलत हे पूरा छत्तीसगढ़ में, तो मैं छत्तीसगढ़ियावाद हमन कोन कोन ला बोलबो? मतलब वहाँ का का गुण होना चाहिए छत्तीसगढ़ियावाद के लिए? काहे गुण होए के जरूरत नहीं, जैसे महतारी ला बिना शर्त के लइका मया करथे, ओतके कन मया छत्तीसगढ़ महतारी बर करना हे, ओतके मया चाही। संस्कृति, भाषा, जेन इहाँ के मनखे मन हे, इहाँ के जल जंगल जमीन हे, इहाँ के जन संसाधन हे, ओकर प्रति वफादार होना, जिम्मेदार होना, अउ अपन लोगन मन के हक अधिकार के रक्षा करना, बस अतकेच तो हे। बहुत बड़ा भारी श्लोक नहीं हे संस्कृत में, अउ ना ही कोई रॉकेट साइंस हे कि काला छत्तीसगढ़ियावादी कहे जाही, काला परदेसियावादी कहे जाही। एकर एक ठन उदाहरण, अगर हम परदेसिया कहिथन अउ जेकर पेट में पीरा होथे, समझ लो वही परदेसियावादी हे, वही परदेसिया हे। अउ अइसने परदेसियावादी कहिथन, अब ये सूबा के, प्रदेश के मुखिया के पेट में पीरा होना शुरू हो जाथे, मतलब आप समझ लो छत्तीसगढ़िया होते हुए भी वो परदेसियावादी हे। आप मन न्यूज़ सीजी 24 के माध्यम से सब्बो मनखे मन ला, सब्बो छत्तीसगढ़िया मन ला का संदेश देना चाहू? बस एक लाइन के संदेश मैं मोर छत्तीसगढ़ महतारी बेटा बेटी मन ला देना चाहत हूँ, जात पात के करो बिदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई, एक बनाओ, नेक बनाओ, जात मत बनाओ, जमात बनाओ, छत्तीसगढ़िया बनाओ अउ छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी बनाओ। बस अतके मोर संदेश।